बिना चश्मा के आँख के रोशनी बढ़ावे खातिर 5 सबसे बढ़िया खाद्य पदार्थ का दुनिया के साफ साफ देखे खातिर आपन चश्मा पहिरे के पड़ी। का रौरा तेज दृष्टि पावल चाहत बानी त ई वीडियो रौरा सभे खातिर बा। हमनी के 5 गो खाद्य पदार्थ के बारे में बात करब जा जवन की आपके आँख के रोशनी के प्राकृतिक रूप से सुधारे में मदद कर सकता। आई गोता लगावल जाव। पहिला बा हरियर पत्ता वाला सब्जी कॉलर्ड ग्रीन केला अवूरी पालक जैसन सब्जी में विटामिन ए सी अवूरी ई भरपूर मात्रा में होखेला जवन की आँख के बीमारी के खतरा के कम करे में मदद करेला। मैकुलर डिजनरेशन अवूरी रेटिनाइटिस पिगमेंटोसा जैसन दृष्टि हानि के स्थिति से निपटे खाती ई फायदेमंद बा। एकरा बाद आप खा सकतानी फल अवूरी सब्जी जैसे शकरकंद गाजर आम अवूरी खुबानी जवना में बीटा कैरोटीन के मात्रा ज्यादा होखेला जवन की विटामिन ए में बदल जाला अवूरी आपके रात के दृष्टि में सुधार करे में मदद करेला जवन की हमनी के आँख के एडजस्ट होखे के क्षमता है। तीसरा बा मछली में ओमेगा 3 जैसन फैटी एसिड होखेला जवना से आँख के समस्या जैसे मेबोमियन ग्रंथि के खराबी खाती फायदा पावल गईल बा जवन की आँख में एगो अईसन ग्रंथि है जवन की आँख के सूखे से बचावे खाती तेल वाला पदार्थ पैदा करेले। इतने ना अंडा खइला से हमेशा ओमेगा 3 फैटी एसिड के निमन स्रोत मानल जाला जवन की आपके आँख के रोशनी में सुधार करे में मदद करेला। एकरा अलावे एकरा में विटामिन सी ई ल्यूटिन अवूरी ज़िएक्सेंथिन होखेला जवन की ल्यूटिन से जुड़ल एगो अवूरी कैरोटिनॉइड है जवन की आँख के दृष्टि के बढ़ावा देवेला। अंत में दही अवूरी दूध जैसन डेयरी उत्पाद में जिंक अवूरी विटामिन ए भरपूर मात्रा में होखेला जवन की कॉर्निया के रक्षा करेला अवूरी रात के दृष्टि में सुधार करेला। डेयरी उत्पाद के पूरा फायदा पावे खातिर सबेरे भा सुते से पहले घास से खियावल दूध पी के दोपहरिया के खाना के बाद दही खाई।